नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। वक्त से तव्हांखे भरियारोड खां ख़बर ॾींदा हलूं त भरियारोड जे अल रहीम सिटी जे रवासियुनि तलाक याफ़्ता भेनरनि सबा ऐं साइमा पंहिंजे अमड़ मुमताज़ बेगम भाउ शहबाज़ अञण सां गॾु भरियारोड थाणे ते पहुची वियूं। नारिन सबा ऐं साइमा पंहिंजे पीउ अब्दुल करीम ते इल्ज़ाम हणींदे चयो त संदसि वालिद अब्दुल करीम साणस मुसलसिल लॼाए लुट कंदो आयो आहे। हिननि चयो आहे त असां अमड़ खे दहां ॾिनीसीं। भाइर शहबाज़ नौकरी ते वियल हो, जेको घर वापसि आयो त ॿुधायईं, जंहिंसां गॾु अॼु थाणे ते वालिद खिलाफ़ केस दाख़िल करायो है। होॾां भरियारोड पुलिस हिकु नारी सबा परवीन जे फरियाद ते संदसि वालिद अब्दुल करीम खिलाफ़ भरिया थाणे ते FIR नंबर 77 कलम 376 ऐं 506 बटा तहत केस दाख़िल करे वरितो। हिन सिलसिले में भरियारोड पुलिस इल्ज़ाम हेठि आयल जवाबदार नारी जे वालिद खे गिरफ़्तार करे वरितो। राब्ते ते SHO भरियारोड राणा जमशेद ॿुधायो आहे त नारी जो मेडिकल कराइण खेनि लेटर ॾिनो आहे ऐं मामले जी मुकमल जांच करे जांच रिपोर्ट सुभाणे अदालत में पेश कंदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।